पासे अवां खे ॿुधाईंदालू त खिपरो में खाई थाणे जी हद में कुछ ॾींहं अॻु कार इल्ज़ाम हेठि क़तल थियल नारी गुलशाना शर जे वाक़े जो मुख्य जवाबदार गिरफ़्तार कयो वियो आहे। खाई पुलिस केस में नामज़द मुख्य जवाबदार ताजू शर खे गिरफ़्तार करे वरितो आहे। 6 जवाबदार अञा गिरफ़्तार न थी सघिया आहिनि। अहम ख़बर आहे, अवां खे अपडेट कंदालू त खिपरो में खाई थाणे जी हद में कुछ ॾींहं अॻु कार इल्ज़ाम हेठि क़तल थियल नारी गुलशाना शर जे वाक़े जो मुख्य जवाबदार गिरफ़्तार कयो वियो आहे। खाई पुलिस केस में नामज़द मुख्य जवाबदार ताजू शर खे गिरफ़्तार करे वरितो आहे। 6 जवाबदार अञा ताईं गिरफ़्तार न थी सघिया आहिनि। अहम ख़बर आहे, अवां खे ॾींदालू त खिपरो में खाई थाणे जी हद में कुछ ॾींहं अॻु कार इल्ज़ाम हेठि क़तल थियल नारी गुलशाना शर जे वाक़े जो मुख्य जवाबदार गिरफ़्तार थी वियो आहे। तफ़सील मालूम कंदासीं। खिपरो मां आवाज़ टीवी जे रिपोर्टर असद शाह खां। जी असद, इन मामले बाबति कहिड़ा तफ़सील आहिनि अवां वटि? जी बिल्कुलु, खिपरो लॻो खाई थाणे जे हद में कुछ ॾींहं अॻु कार इल्ज़ाम हेठि भाउ सां क़तल थियल नारी गुलशाना शर जो मुख्य कातिल ताजू शर खे खाई पुलिस गिरफ़्तार करण जी दावा कई आहे। जॾहिं त केस में नामज़द 6 जवाबदार अञा गिरफ़्तार न आहिनि थी सघिया। इन हवाले सां राब्तो करण ते खाई पुलिस जो चवणु आहे त मक़तूल औरत गुलशाना शर जो मुख्य कातिल गिरफ़्तार कयो आहे। ॿियनि जवाबदारनि खे बि जल्द गिरफ़्तार कयो वेंदो। ज़रियनि खां इहो पिणु मालूम थियो आहे त मुख्य कातिल ताजू शर खे बाअसर वॾेरे पुलिस वटि पेश कयो आहे। उन खां अलावा तव्हांखे इहो ॿुधाईंदालूं त केस में पुलिस जी सुस्त रफ़्तारी सबबि इलाइक़े जे सियासी समाजी बाशऊर माण्हुनि तोड़े सोशल मीडिया ते अहिड़ी सुस्त रफ़्तारी सबबि माण्हुनि में ॻणती वारी लहर आहे। ठीकु आहे असद, वरी महिरबानी अवां जी अपडेट करण लाइ।